तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हरों परी, सीजी ब्लॉग में स्वागत करत हों, जोहार करत हों। मोर यूट्यूब चैनल में स्वागत हे अउ फिर से जोहार हे। तो संगवारी हो, करीब करीब 9-10 दिन हो गए होही, मैं अपन वीडियो अपलोड नहीं करत हों, है ना। ओकर कुछ कारण रहिस, तेकर वजह से मैं वीडियो अपलोड नहीं करे रहे हों, लेकिन दिवाली के एक छोटा सा बने वीडियो तो मैं आप मन ला शेयर करहूँ संगवारी हो, है ना। तो बस ब्लॉग, बस अब एती बर चलही ब्लॉग, तो आप मन मोर ब्लॉग ला कंटिन्यू देखहू अउ फिर से मया एक दुलार दूहू। अउ का बोलव, समझ नहीं आथे, है ना। अब बहुत दिन के बादे शूट करत हूँ, तो का बोलव, समझ नहीं आथे। फिर मैं सोचेंव कि चलो फिर से अपन ब्लॉग ला डाल दिया जाए बोल के, तो मैं अपन ब्लॉग शूट करत हूँ। अउ का बोलव, समझ नहीं आथे। अउ का बोलव, समझ नहीं आथे। का समझ नहीं आथे। तो मैं का बोला जी, का बोला सही हो, याद नहीं आथे मैं का बोला। आप सब कोई ला हैप्पी दिवाली, मतलब कि चले गिस फिर भी हैप्पी दिवाली। मोर लिए तो दिवाली ही दिवाली अभी, है ना। अउ गोवर्धन पूजा रहिसे कल, अउ का बोले जी, समझ नहीं आथे। तो संगवारी हो, ज़्यादा मैं टाइम वेस्ट नहीं करत, है ना। आप मन के ना मोर, काबर कि मोला फिर से ब्लॉग शूट करना है, और जो मैं बनाए हव वीडियो, तो आप मन ला मिल जाही कल, कल डालहूँ संगवारी हो। तो चलो संगवारी हो, जो दीपावली के ब्लॉग है तेला कल डालहूँ, कल आही वीडियो, आज नहीं आ पाए। तो मैं अपन जो ब्लॉग वाला शूट है ओला रोज डालहूँ, डेली ब्लॉग करहूँ। तो अभी तो फिलहाल बस आप मन ला वीडियो अतना ही मिल पाही संगवारी हो। तो चलो आज के ब्लॉग बस इतने तक ही रही, है ना। अभी नहाए धोए कुछ नहीं करे हूँ मैं। तो चलो संगवारी हो, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, और मिलबो एक नया ब्लॉग में। तो बने रहो आप मन ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर दो, फर्स्ट बार देखो तब तक मैं।